ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सक्ती जिला के सिंघनतराई गांव तीर वेदांता पावर प्लांट म बॉयलर फटे ले नौ मजदूर के मउत, 40 ले जादा मजदूर झुलस गे। प्रधानमंत्री ह किहिन हे कि नीति निर्माण म माईलोगिन के सक्रिय भागीदारी बछर 2047 तक विकसित भारत के लक्ष्य ला हासिल करे बर सहायक होही। अउ राष्ट्र आज भारतीय संविधान के मुख्य शिल्पकार बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती म ओमन ल श्रद्धांजलि अर्पित करत हवय। अब समाचार विस्तार ले। सक्ती जिला के डभरा ब्लॉक के सिंघनतराई गांव तीर वेदांता पावर प्लांट म बॉयलर फटे ले नौ मजदूर के मउत हो गे। उहें, 40 ले जादा मजदूर मन झोला गे हे। ओमन ल आठ के हालत गंभीर बताए जावत हे। घायल मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। घटना के सूचना मिलतेच पुलिस अउ प्रशासन के टीम ह मौका म पहुंच के जांच म जुट गे। जिला प्रशासन ह हादसा के गंभीरता ल देखत हुए तुरते जांच के आदेश दे हे। दुर्घटना के कारण अभी स्पष्ट नइ होए हे। जिला के पुलिस अधीक्षक प्रफुल्ल ठाकुर ह बतइन कि प्लांट म काम के बीच अचानक बॉयलर फट गे, जेखर ले अब्बड़ अकन मजदूर मन झोला गे हे। ओमन बताइन कि अभी भी प्लांट म अब्बड़ अकन मजदूर मन फंसे हे, जेमन ल निकाले के प्रयास करे जावत हे। इही बीच, श्रम अउ उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह घटना के जांच के निर्देश दे हे। ओमन किहिन कि ए हादसा म दोषी मन ऊपर श्रम कानून के तहत कार्रवाई होही। श्री देवांगन ह किहिन कि राज्य सरकार ह मृतक अउ घायल मन के परिजन ल उचित मुआवजा देही। उहें, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह वेदांता प्लांट म होए एक घटना ऊपर दुख व्यक्त करे हे। ओमन जिला कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ले फोन म घटना के जानकारी लीन अउ अधिकारी मन ल घायल मजदूर मन ल तुरते अउ सुग्घर इलाज उपलब्ध कराए के निर्देश दीन हे। रायपुर जिला के गोबरा नवापारा म पाछू रतिया हाईवा अउ ट्रक के टक्कर म तीन लोगन के मउत हो गे। मिले जानकारी अनुसार, अभनपुर थाना क्षेत्र के पिपरौद बजरंगपुर म नवा बनत टोल प्लाजा के तीर रेती ले भरे हाईवा ह एक ठिन ट्रक ले टकरा गे, जेखर ले ट्रक म बइठे तीन झन केबिन म ही फंस गे। घटना के सूचना मिलतेच पुलिस ह मौका म पहुंचिस अउ 2 घंटा के मेहनत के बाद फंसे ए तीन झन ल निकालिस। एमन ल गोबरा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म ले जाए गिस, जिहां इलाज के बीच तीनों झन के मउत हो गे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि नीति निर्माण अउ निर्णय ले म माईलोगिन के सक्रिय भागीदारी ले बछर 2047 तक विकसित भारत के यात्रा के दृष्टिकोण ह अउ मजबूत होही। भारत के नारी शक्ति ल लिखे अपन पत्र म श्री मोदी ह किहिन कि 16 अप्रैल के संसद ह नारी शक्ति वंदन अधिनियम ले जुड़े जरूरी संवैधानिक संशोधन ऊपर चर्चा अउ ओला पारित करे बर दोबारा सत्र शुरू करही। प्रधानमंत्री ह सदन म ए विधेयक के पारित होए के आशा जताइन हे। ओमन किहिन कि देश भर के माईलोगिन मन विकसित भारत के निर्माण म योगदान दे के एक सुग्घर मौका मिले ऊपर खुशी जतावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नारी शक्ति वंदन अधिनियम के प्रभावी अउ समय म क्रियान्वयन ल लेके प्रदेश के सब्बो लोकसभा, राज्यसभा सांसद, विधानसभा सदस्य अउ महिला संगठन ल चिट्ठी लिख के सक्रिय सहभागिता निभाए के आग्रह करिन हे। ओमन 16 अप्रैल के नारी शक्ति वंदन अधिनियम के ऊपर होवइया चर्चा ल देश के लोकतांत्रिक इतिहास के निर्णायक क्षण बतात हुए किहिन कि एह मातृशक्ति ल लोकतांत्रिक संस्था मन म सही प्रतिनिधित्व दिवाए के दिशा म एक ऐतिहासिक मौका हे। मुख्यमंत्री ह सांसद मन ल लिखे अपन पत्र म आग्रह करिन के बछर 2029 के लोकसभा अउ विधानसभा चुनई ले पहिली ए अधिनियम ल प्रभावी रूप ले लागू करे बर अपन सकारात्मक अउ सक्रिय भूमिका निभावय, जेखर ले मातृशक्ति ल ओकर सही अधिकार मिल सकय। ओमन किहिन कि नारी शक्ति के अगुवई म सशक्तिकरण के एक अभियान ह देश के संघरा विकास बर महत्वपूर्ण हे। मुख्यमंत्री ह सबो विधायक मन ले अपेक्षा करे हे कि ओमन महिला आरक्षण के समर्थन म छत्तीसगढ़ के आवाज ल मजबूत करय अउ ए विषय ऊपर होवइया चर्चा म सक्रिय सहभागिता निभावय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय संविधान के मुख्य शिल्पकार बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर के 135वां जयंती ऊपर देश ह आज उंहला श्रद्धांजलि अर्पित करत हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ गृह मंत्री अमित शाह ह बाबा साहेब के जयंती ऊपर ओमन ल सुरता करत श्रद्धांजलि अर्पित करिन। एती छत्तीसगढ़ म घलो डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती ऊपर अब्बड़ अकन कार्यक्रम आयोजित करे जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर के अपन निवास कार्यालय म डॉक्टर अंबेडकर के फोटो ऊपर फूल चढ़ा के नमन करिन। उहें, मुख्यमंत्री ह बाबा साहेब के जयंती म रायपुर म राखे गए समरसता भोज म शामिल होइन। एखर अलावा श्री साय ह रईपुर कलेक्ट्रेट चौक म बाबा साहेब के नवा मूर्ति के अनावरण घलो करिन। उहें, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह बिलासपुर के जेल चौक तिर डॉक्टर भीमराव अंबेडकर के मूर्ति म माला चढ़ा के श्रद्धांजलि दिन। ए बीच, प्रदेश के सब्बो ग्राम पंचायत म आज ग्राम सभा के आयोजन करे गिस। ग्राम पंचायत म पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के निर्देश अनुसार ग्राम सभा के कार्रवाई के वीडियो रिकॉर्डिंग करना अनिवार्य रिहिस। आज अग्निशमन दिवस हवय। ए मौका म प्रदेश के आने-आने जगह म जागरूकता कार्यक्रम राखे गिस। दुरुग के अग्निशमन अउ आपातकालीन सेवा कोति ले श्रद्धांजलि अउ जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। एमा अग्निशमन कार्यालय दुरुग ले रैली निकाल के आम लोगन ल आगी ले बचाव के प्रति जागरूक करे गिस। कार्यक्रम म शहीद अग्निशमन कर्मचारी मन ल श्रद्धांजलि घलो अर्पित करे गिस। जगदलपुर के बोधघाट पुलिस ह 54 किलो गांजा संग छह झन आरोपी ल गिरफ्तार करे हे। जब्त गांजा के अनुमानित कीमत 27 लाख रुपया बताए जावत हे। ए मामला म पकड़ाए आरोपी मन म तीन राजस्थान के, एक उत्तर प्रदेश के अउ दू झन छत्तीसगढ़ के सुकमा जिला के रहइया हे। ओती कबीरधाम जिला म कोतवाली पुलिस ह 9 किलो ले जादा गांजा के संग दू आरोपी ल गिरफ्तार करे हे। जब्त गांजा के कीमत 4.5 लाख रुपया बताए जावत हे। राज्य म नकली दवाई के अवैध व्यापार के खिलाफ औषधि प्रशासन विभाग कोति ले अभियान चलाए जावत हे, जेमा रईपुर के गोगांव स्थित नागपुर गोल्डन ट्रांसपोर्ट ले नकली दवाई के जब्ती के प्रकरण म बड़का कार्रवाई करे गे हे। जांच के दौरान तीन आरोपी ल गिरफ्तार करे गे हे। जांच म अब्बड़ अकन दवाई दुकान ले संदिग्ध अउ नकली दवाई के भंडार अउ बटई ले जुड़े जरूरी साक्ष्य मिले रिहिस। एखरे आधार म ए कार्रवाई करे गिस हे। अउ अब सुनथन मौसम के हाल। मौसम विभाग ह काली 15 अप्रैल ले मध्य छत्तीसगढ़ म लू चले के चेतावनी दे हे। विभाग के अनुसार एक द्रोणिका ह दक्षिणी असम ले दक्षिण तमिलनाडु अउ छत्तीसगढ़ के ऊपर बने हुए हे। एखरे असर ले प्रदेश म ताते-तात हवा चलत हे, जेखर कारण अधिकतम तापमान म बढ़ोतरी होए के आशंका हे। बस्तर अउ सरगुजा संभाग के अधिकतम तापमान म थोरकुन बढ़त-घटत के संग कोनो खास बदलाव होए के संभावना नइ हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारतीय जनता पार्टी के विधायक सम्राट चौधरी ला बिहार म भाजपा विधायक दल के नेता चुने गे हे, जेखर ले बिहार के अगला मुख्यमंत्री बने के उंखर रद्दा साफ हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म काली 15 अप्रैल के मंत्रालय महानदी भवन म राज्य मंत्रिमंडल के बैठका आयोजित करे जाही। शैक्षणिक सत्र 2026-27 म मुफ्त प्रवेश बर शिक्षा के अधिकार अधिनियम यानी आरटीई के काली लॉटरी निकाले जाही। अउ प्रदेश म कृषि अउ पशुपालन समेत आने-आने कोर्स म भर्ती बर आवेदन प्रक्रिया शुरू हो गे हे। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल यानी व्यापम के वेबसाइट म 27 अप्रैल तक ऑनलाइन आवेदन स्वीकार करे जाही। आखिरी म प्रमुख समाचार एक घांव फेर। सक्ती जिला के सिंघनतरई गांव तीर वेदांता पावर प्लांट म बॉयलर फटे ले नौ मजदूर के मौत, 40 ले जादा मजदूर झुलस गे। प्रधानमंत्री ह किहिन हे कि नीति निर्माण म माईलोगिन के सक्रिय भागीदारी बछर 2047 तक विकसित भारत के लक्ष्य ल हासिल करे बर सहायक होही। अउ राष्ट्र आज भारतीय संविधान के मुख्य शिल्पकार बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती म ओमन ल श्रद्धांजलि अर्पित करत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इही सिरावत हे। जय जोहार।